भूमिहीनें गी जमीन देने गी लेइयै लोकें गी गुमराह करने आह्ले जम्मू कश्मीर च 50,000 बेदोशे लोकें दी हत्या दे जिम्मेदार। श्रीनगर च एलजी सिन्हा हुंदा पंचायत ते सुशासन बारै वर्कशाप च संबोधन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे देश ते समाज गी उबड़ा चुक्कने लेई महिला सशक्तिकरण महत्वपूर्ण। नमीं पीढ़ी गी आधुनिक ते नमीं दिशा देइयै राष्ट्री चरित्र गी आकार देने च शिक्षकें दी जिम्मेदारी सभनें कोला बद्ध, आखेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें। ते चंद्रयान 3 ने चंद्रमा दे स्तर उप्पर लैंडर कैमरे दी सहायता कन्नै सुरक्षित लैंडिंग लेई थाहर दी पंछान गितै शुरू कीती प्रक्रिया। नमस्कार, खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें भूमिहीन लोकें गी जमीन देने दा विरोध करने आह्ली मुक्ख धारा दी पार्टियें दी सख्त नुक्ताचीनी करदे होई अज्ज आखेआ जे एह् लोक 50,000 बेदोशे लोकें दी हत्या दे जिम्मेदार न। श्रीनगर दे कन्वेंशन सेंटर च खरे प्रशासन कन्नै पंचायत बारै त्र'ऊं दिनें दी राष्ट्री वर्कशाप गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे एह् लोक कदें बी इत्थै रमानदारी ते तरक्की गी बर्दाश्त नेईं करी सकदे, की जे एह् इ'यै नेईं चांह्दे न। उ'नें आखेआ जे एह् लोक गलियें च हिंसा गी बढ़ावा देने ते स्कूलें कालजें गी बंद रक्खने लेई लोकें गी भड़कांदे रेह् न। उपराज्यपाल होरें आखेआ जे एह् लोक 40,000 शा 50,000 बेदोशे लोकें दी हत्या दे जिम्मेदार न। उपराज्यपाल होरें सरपंचें, पैंचें, बीडीसी ते डीडीसी गी आखेआ जे ओह् इक बी नेहा मामला पुट्टी सकदे न जित्थै प्रधानमंत्री आवास योजना दे तैह्त इत्थै जम्मू कश्मीर दे बाह्रा थमां र'वा 'रदे कुसा गी जमीन जां घर दित्ता गेआ होऐ। उ'नें आखेआ जे इत्थै मता रौला हा जे गैर जम्मू कश्मीर दे लोकें गी इत्थै पीएमएवाई दे तैह्त जमीन जां घर दित्ते जा करदे न। उपराज्यपाल होरें आखेआ जे ओह् स्हेई मायने च मनदे न जे शासन पंचायतें थमां होइयै अग्गें जंदा ऐ। उ'नें जोड़ेआ जे इक खरे प्रशासन आह्ला ग्रां हर पंचायत दा सुखना होंदा ऐ ते इसी पूरा कीता जाग। उ'नें आखेआ जे पंचायत स्तर उप्पर 30,000 प्रोजेक्टें पर कम्म कीता जा करदा ऐ। एक व्यक्ति का, तो आप इस बात को समझिए कि जो लोग इस तरह की बयानबाजी करते हैं, उन्हीं के कारण 40-50 हजार बेगुनाह लोगों का खून हुआ इस धरती पर। और आपको मैं इसलिए बात कर रहा हूं कि इसको समझने की जरूरत है। लोग पूछते हैं कि बदला क्या है? मैं कहना चाहता हूं, बदला यह है कि जम्मू कश्मीर की धरती से स्ट्रीट वायलेंस पूरी तरह समाप्त हो गया। इतिहास की बातों की ये बदला। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे देश ते समाज गी उबड़ा चुक्कने लेई महिलाएं गी बाइख्तियार बनाना अहम ऐ। अज्ज नमीं दिल्ली च आर्मी वाइव्स वेलफेयर एसोसिएशन आसेआ लोआए गेदे इक कार्यक्रम अस्मिता गी संबोधित करदे राष्ट्रपति होरें आखेआ जे भारत च अद्धी आबादी महिलाएं दी ऐ ते देश दी विकास यात्रा च उंदी भूमिका म्हत्तव आह्ली ऐ। उ'नें आखेआ जे इक महिला दुनिया गी दस्सी सकदी ऐ जे ओह् पुरुष दे बगैर बी जी सकदी ऐ, लड़ी सकदी ऐ ते तरक्की करी सकदी ऐ। राष्ट्रपति होरें आखेआ जे महिलाएं दी तरक्की दा देश ते समाज च अहम थाह्र ऐ। उ'नें आखेआ जे इ'यां आखेआ जंदा हा जे हर कामयाब मर्द दे पिच्छे इक महिला होंदी ऐ, पर अज्ज आखेआ जाना चाहिदा जे हर कामयाब पुरुष दे कन्नै इक महिला ऐ। महिलाओं की प्रतिभा और परिश्रम को निरंतर प्रोत्साहन मिलता रहेगा। नारी समुदाय में आत्मगौरव की भावना का आधार पर ही एक गौरवशाली समाज और राष्ट्र का निर्माण करना संभव होता है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे देसै दे विकास च राष्ट्री चरित्र दी म्हत्तवा आह्ली भूमिका ऐ ते नमीं पीढ़ी गी आधुनिक ते नमीं दिशा देइयै राष्ट्री चरित्र गी आकार देने च शिक्षकें दी सभनें शा बद्ध जिम्मेदारी होंदी ऐ। प्रधानमंत्री होर अज्ज मध्य प्रदेश दे भोपाल नगर च शिक्षकें दी नियुक्ति पत्र देने लेई आयोजित इक कार्यक्रम गी वर्चुअल माध्यम कन्नै संबोधित करा करदे हे। श्री मोदी होरें आखेआ जे नमें तैनात कीते गेदे शिक्षक राष्ट्री शिक्षा नीति गी लागू करने च बड़ी म्हत्तव आह्ली भूमिका नभाङन। उ'नें आखेआ जे विकसित भारत दे संकल्प गी साकार करने च राष्ट्री शिक्षा नीति दा बड़ा योगदान होने आह्ला ऐ। नमीं शिक्षा नीति दियें विशेषताएं दी गल्ल लांदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे परंपरागत जानकारी ज्ञान कन्नै भविक्ख दी नमीं प्रौद्योगिकी बी इसदे च शामल होग। कॉमन सर्विस सेंटर्स दा उल्लेख करदे होई श्री मोदी होरें आखेआ जे सन 2014 मगरा ग्रामीण खेतरें च इ'यै नेह् 5 लक्ख सेंटर खोले गे न। इ'नें केंद्रें कन्नै रोजगार दे मौके बी पैदा होए न। 5 लाख नए कॉमन सर्विस सेंटर बने। प्रत्येक कॉमन सर्विस सेंटर आज कई कई लोगों को रोजगार दे रहा है। यानी गांव गरीब का कल्याण भी हुआ और रोजगार के मौके भी बने। देसै च गरीबी च कमी ते समृद्धि च बाद्धे उप्पर अपनी खुशी प्रगट करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे पिछले 5 ब'रें च 13 करोड़ 50 लक्ख लोक गरीबी दी रेखा थमां उब्बरे उट्ठे न ते इनकम टैक्स अदा करने आह्लें दी संख्या च बी खासा बाद्धा होआ ऐ। इसदा नतीजा एह् होआ ऐ जे लौह्के आय वर्गें थमां उच्चे आय वर्गें च जाने आह्ले लोकें दी तादाद बधी ऐ। 13.5 करोड़ भारतीय गरीबी रेखा से ऊपर आ गए हैं। कुछ दिन पहले एक और रिपोर्ट आई है। इस रिपोर्ट के अनुसार इस वर्ष फाइल होने वाली इनकम टैक्स रिटर्न की संख्या भी दूसरा महत्वपूर्ण संकेत दे रही है। पिछले 9 वर्षों में लोगों की औसतन आय में भारी बढ़ोतरी हुई है। आईटीआर के आंकड़ों के मुताबिक 2014 में जो औसत आय, एवरेज इनकम, करीब 4 लाख रुपये थी, वो 2023 में बढ़कर 13 लाख रुपये हो गई है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल्ला थमां दक्खन अफ्रीका दे ग्रीस दी 4 दिनें दी यात्रा पर जाङन। दक्खनी अफ्रीका च जोहान्सबर्ग थाह्र 22 शा 24 अगस्त तोड़ी 3 दिनें दी यात्रा दौरान श्री मोदी होर दक्खन अफ्रीका दे राष्ट्रपति मातामेला साइरल रामाफोसा हुंदे साद्दे पर 15वें ब्रिक्स शिखर सम्मेलन च हिस्सा लैङन। 2019 थमां एह् पैह्ली बारी ऐ जे ब्रिक्स सम्मेलन वर्चुअल तरीके कन्नै नेईं होआ 'रदा ऐ ते सारे आपूं एह्दे च हिस्सा लै 'रदे न। एह् शिखर सम्मेलन ब्रिक्स समूह आसेआ शुरू कीती गेदी पैह्लकदमी उप्पर हासल प्रगति दा जायजा लैने ते भविक्ख च कम्म करने आह्ले क्षेत्रें दी पंछान करने दा मौका देग। अपने इस दौरे दौरान प्रधानमंत्री होर जोहान्सबर्ग च मौजूद किश नेताएं कन्नै दबक्खी बैठकां बी लाङन। दक्खन अफ्रीका दे अपने दौरे मगरा प्रधानमंत्री होर इस म्हीने दी 25 तरीक थमां ग्रीक दे अपने हमरुतबा कायराकाउस मित्सोताकिस दे साद्दे उप्पर ग्रीस दे सरकारी दौरे उप्पर जाङन। पिछले 40 ब'रें दौरान कुसै भारती प्रधानमंत्री दी एह् पैह्ली ग्रीस यात्रा होग। श्री मोदी होर श्री कायराकाउस मित्सोताकिस हुंदे कन्नै गल्लबात करियै दबक्खी रिश्तें गी होर निग्गर करने बारै चर्चा करङन। एह्दे अलावा प्रधानमंत्री होर ग्रीस च दौनें देशें दे कारोबारी नेताएं ते भारती समुदाय दे लोकें कन्नै बी गल्लबात करङन। चंद्रयान 3 ने अपने लैंडर खतरे दी पंछान ते ओह्दे शा बचाव आह्ले कैमरे दी मदद कन्नै चंद्रमा दी सतह उप्पर उतरने लेई सुरक्षित थाह्रें दी पंछान करने दा कम्म शुरू करी दित्ता ऐ। इस कैमरे आसेआ लैती गेदियें फोटोएं गी इसरो आसेआ अज्ज जारी कीता गेआ। इसरो मताबक चंद्रयान 3 दे मकसद गी हासल करने लेई लैंडर च केईं आधुनिक तकनीकां मौजूद न, जिंदे च एह् इक कैमरा बी शामल ऐ। चंद्रयान 2 दे मगरा चंद्रयान 3 गी 14 जुलाई गी छोड़ेआ गेआ हा, तां जे चंद्रमा दी सतह उप्पर सुरक्षित ते सॉफ्ट लैंडिंग दे कन्नै उत्थूं दी जानकारी बी हासल कीती जाई सकै। इसरो मताबक लैंडर मॉड्यूल दे रोवर कन्नै बुधवारें 23 अगस्त गी संझा तकरीबन 6 बजियै 4 मिंटें उप्पर चंद्रमा दे स्तर उप्पर उतरने दी मेद ऐ। इसरो दे चेयरमैन ते अंतरिक्ष मैह्कमे दे सचिव डाक्टर एस सोमनाथ होरें अज्ज नमीं दिल्ली च साइंस ते टेक्नोलाजी मैह्कमे दे केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह हुंदे कन्नै मुलाकात करियै 23 अगस्त गी चंद्रयान 3 दी चंद्रमा उप्पर लैंडिंग दे बारे च दस्सेआ दसाया। इसरो दे चेयरमैन होरें मंत्री होरें गी दस्सेआ जे चंद्रयान 3 दे सारे पुर्जे खरी चाल्ली कम्म करा करदे न ते बुधवारें सॉफ्ट लैंडिंग च कुसै परेशानी दी कोई शंका नेईं ऐ। डाक्टर जितेंद्र सिंह होरें भरोसा जताया जे इस बारी चंद्रयान 3 चंद्रमा उप्पर सॉफ्ट लैंडिंग करियै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मार्गदर्शन च इस खेतर च इक नमां इतिहास लिखोग। भद्रवाह दी किलाड़ वादी च इस रुत्तै दौरान गुट्टे दे फुल्लें दी शानदार फसल होने कन्नै इ'नें दिनें उत्थै दे करसान बड़े मते खुश न। खूबसूरत किलाड़ वादी दे गजोथ, साउथा, मलोथी, दुगली, खलैनी कस्बे ते पंजग्राई पंचायतें दे कोई 500 उन्नत करसानें रवायती खेती छोड़ियै गुट्टें दी फसल लाई ही। तकरीबन 150 एकड़ जमीन उप्पर कीती गेदी फुल्लें दी काश्त ने इ'नें करसानें दी किस्मत बदली दित्ती ऐ। राश्ट्री पुरस्कार हासल किसान ते करसान सलाहकार बोर्ड दे सदस्य इंदु भूषण होरें आखेआ जे इस साल पिछले 3 म्हीनें थमां ओह् जम्मू दे बजारें दी 80% मंग गी पूरा करा करदे न, जेह्दे कन्नै तकरीबन 1 करोड़ रपेऽ दी कीमत दे फुल्लें दी आपूर्ति कीती गेई ऐ। एह्दे कन्नै उंदी आमदनी च चार गुना बाद्धा होआ ऐ। करसानें आखेआ जे केंद्री साइंस ते टेक्नोलाजी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह हुंदे संरक्षण च उ'नें फ्लोरी मिशन गी बधी चढ़ियै शुरू कीता हा ते गुट्टें दे कन्नै होर किस्में दे फुल्लें दी रड़ करियै लैवेंडर मिशन आंगर गै इस मिशन गी कामयाब बनाने आस्तै पूरी चाल्ली मेहनत करा करदे न। फूल रहे हैं और भद्रवाह को हम फ्लावर वैली बनाएं। विज्ञान और प्रौद्योगिकी मंत्रालय के फ्लोरी मिशन से जुड़ जहां गेंदे की खेती से 500 किसानों ने अपनी किस्मत चमकाई है, वहीं डॉक्टर जितेंद्र सिंह का भद्रवाह को फूलों की वादी बनाने का सपना वास्तव में साकार होता दिख रहा है। दूरदर्शन समाचार के लिए भद्रवाह की गाजोड़ पंचायत से ताहिर नदीम खान यूसुफजई। साइंस ते टेक्नोलाजी मैह्कमे दे राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें दुर्गापुर दे केंद्री मैकेनिकल इंजीनियरिंग शोध संस्थान आसेआ देश च त्यार कीते गेदे पैह्ले ई-ट्रैक्टर सीएसआईआर प्राइमा ET11 गी जारी कीता। मंत्रालय दा आखना ऐ जे मते शा मते स्टार्टअप हून राई-बाई आह्ले खेतर च अपनी गतिविधियां शुरू करा करदे न। इस दौरान ई-ट्रैक्टर, कूड़े करकट दे नमें सिरेआ इस्तेमाल, ड्रिप इरीगेशन बगैरा उप्पर मता ध्यान दित्ता जा करदा ऐ। डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे पिछले 9 ब'रें दौरान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ली सरकार च कृषि खेतर च कारोबार करने गी आसान बनाए जाने कन्नै रोजगार ते आजीविका दे नमें-नमें मौके पैदा होए न। Senior citizen services sports club Chauadi आसेआ बजुर्गें दा कुल संसारी ध्याड़ा अज्ज मनाया गेआ। इस मौके पर बक्ख-बक्ख स्कूलें दे विद्यार्थियें आसेआ छन्नी हिम्मत चौक थमां पंज मंदर, छन्नी हिम्मत जम्मू तोड़ी इक रैली बी कड्ढी गेई। इस मौके पर विद्यार्थियें हत्थें च तख्तियां पकड़ी दियां हियां, जिंदे उप्पर नारे लिखे दे हे जे बजुर्गें कन्नै हिरख करो, उंदा मान करो ते उंदी मदद करो। एह् रैली कड्ढने दा मुक्ख मकसद लोकें च इस ध्याड़े दे बारे च जागरूकता पैदा करना हा। डीडी न्यूज कन्नै गल्लबात करदे क्लब दे प्रचार सचिव विजय शर्मा होरें आखेआ। अपनी भावना प्रकट कर रहे हैं कि उनको कैसे रिस्पेक्ट करनी है, कैसे उनको, मतलब, उनका सम्मान करना है, उसके प्रति उन्होंने एक रैली निकाल रही है। उस रैली का मैसेज यही है कि हमें how to respect the elders. Senior जो हैं, उनके लिए बड़ी एक इम्पोर्टेंट दिन है कि जब सारे ही उनकी सॉलिडारिटी शो कर रहे हैं, उनको भी लगता है कि हमारी लाइफ जो बाकी है, वो एक डिग्निफाइड तरीके से जिए। बजुर्गें सरबंधी राष्ट्री ध्याड़े बारै लोकें गी जागरूक बनाने आस्तै समाज कल्याण मैह्कमे ने जिला प्रशासन, आयुष निदेशालय ते एल्डरलाइन जम्मू कश्मीर कन्नै रलियै इक कार्यक्रम ते कन्नै गै मैडिकल कैंप लोआया। सीनियर सिटीजन क्लब उधमपुर च लोआए गेदे इस कार्यक्रम च लगभग 120 बजुर्गें, सिविल समाज दे सदस्यें, समाज कल्याण मैह्कमे, आयुष निदेशालय दे अमले ने पूरे उत्साह कन्नै इस कार्यक्रम च हिस्सा लैता। रामबन च बी समाज कल्याण मैह्कमे आसेआ आयुष ते शिक्षा मैह्कमे कन्नै रलियै इस मौके उप्पर इक कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। रामबन दे डिप्टी कमिशनर मुसर्रत इस्लाम इस मौके पर मुक्ख परौह्ने हे। योगा दे जिला कोआर्डिनेटर डाक्टर मसूद इकबाल जरगर होरें इस मौके पर बजुर्गें गी किश योगासन दस्से, जेह्दे कन्नै उंदी सेह्त नरोई रेही सकदी ऐ। इस मौके पर बजुर्गें च किश दोआइयां ते होर दूआ सम्मान बी तकसीम कीता गेआ। वो आगे बढ़कर हमारा जो ये हमारे साथ साथ बुजुर्ग की जरूरत है। अपनी कहानी कैसे कहें। समाज कल्याण मैह्कमे आसेआ आयुष मैह्कमे कन्नै रलियै अज्ज ओल्ड एज होम पुंछ ते पुंछ दे सरकारी डिग्री कालेज च बजुर्गें सरबंधी ध्याड़ा मनाया गेआ। इस मौके पर बजुर्गें गी लेइयै केईं कार्यक्रम ते गतिविधियां आयोजित कीतियां गेइयां, जेह्दे च मैडिकल चैकअप, दोआइयें दी सप्लाई, योगा सत्र, सांस्कृतिक कार्यक्रम शामल हे। सांबा च बी जिले दे समाज कल्याण दफ्तर आसेआ आयुष कन्नै रलियै विजयपुर दे आश्रय होम फॉर सीनियर सिटीजन च सेह्त दी जांच सरबंधी कैंप लोआया गेआ। इस कैंप च बजुर्गें गी उंदे कल्याण आस्तै चलाई जा'रदी बक्ख-बक्ख स्कीमें, जि'यां वृद्ध पेंशन योजना, बजुर्गें सरबंधी कनून बगैरा बारै बी जानकारी दित्ती गेई। एक होता है बरनाल च तैनात सीआरपीएफ दी बटालियन 166 ने पर्यावरण दी सुरक्षा आस्तै वन खेतर बधाने लेई अपना योगदान देने दे सिलसिले च रामबन जिले च बरनाल दे बक्ख-बक्ख इलाकें च अज्ज बूह्टे पौधे लाने दा अभियान चलाया। इस मौके अपने संबोधन च कमांडेंट 166 बटालियन हरज्ञान सिंह गुर्जर होरें आखेआ जे सरकार दे निर्देशें मुजब पौधारोपण अभियान तैह्त उंदी बटालियन गी सन 2023 दौरान बरनाल इलाके च 10,500 बूह्टे लाने दा लक्ष्य दित्ता गेआ ऐ। उ'नें दस्सेआ जे अज्जै दे पौधारोपण अभियान तैह्त केंद्री रिजर्व पुलिस बल दे मुख्यालय दे परिसर ते रेलवे स्टेशन बरनाल दे खेतर च अज्जै दी तरीक तोड़ी बक्ख-बक्ख बनगियें दे 9300 पौधे लाए गे न ते 10,500 पौधे लाने दा लक्ष्य दिसंबर 2023 कोला पैह्ले-पैह्ले हासल करी लैता जाग। उधमपुर जिले दे बसंतगढ़ इलाके दे ग्रां धीरा दे सैल्फ हैल्प ग्रुप दियां ललिता ठाकुर जम्मू कश्मीर दियां ज्हारें महिलाएं लेई इक आदर्श बनी गेइयां न। ललिता होरें 6 म्हीने पैह्ले किश होरनें मैंबरें ते जिला प्रशासन दी सहायता कन्नै धीरा ग्रां च इक एएमसी यूनिट कायम करियै ग्रां दे लोकें कन्नै दुद्ध कठेरियै कलाड़ी ते पनीर बनाने दा कम्म शुरू कीता हा। खरी पैकिंग कन्नै बेचे जाने आह्ले धीरा दा पनीर ते कलाड़ी ने प्रसिद्धि प्राप्त करी लैती ऐ। कल प्रसारित अवाम की आवाज़ कार्यक्रम दी किश्त च उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें ललिता ठाकुर ते 50 होर महिलाएं दी उंदी टीम दी इस शानदार उपलब्धि दी सराहना कीती। श्री सिन्हा होरें उंदे सांझे जतनें गी चमत्कार दसदे होई समाज दे समाजिक आर्थिक विकास लेई उल्लेख योगदान उप्पर उंदी तरीफ कीती। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, इजाजत देओ। नमस्कार।